कहाणी सुणने आले सभी को हमारी राम राम। तो कहाणी पसंद आवे ना, चैनल ने सब्सक्राइब करया करो, लाइक करया करो, शेयर करया करो। तो सुनो कहाणी। राम और लक्ष्मण और सीता जे बन में जा रहा था, बन में जा रहा था, तो वो अपना दिसोटो काट रहा था। तो रावण सै ना सीता ने उठा के और लंका में ल्याणो चाहवे थो। तो लंका में ल्याणो चाहवे थो, तो वो आपके मामा मारीच कन गयो। मारीच कन जाके ने our new बोल्यो, "मामा, आपने मेरो काम करणो पड़ेगो।" तो मारीच न्यू बोल्यो, "भाई कह, के काम सै, मैं तो खुशी खुशी करूँगो।" न्यू बोल्यो, "ठीक सै, खुशी खुशी करोगा तो बहुत बढ़िया बात है।" तो सै ना जाके न्यू बोल्यो, "आके आपने है ना माया ते और राम और लक्ष्मण सै ना बन में दूर ले जाणा होगा।" तो मारीच ने सोची, "अक या तो आच्छी मुश्किल होगी, राम ते दुश्मनी मोल कौन ले?" न्यू बोल्यो, "भाई, यो काम मैं तेरो ना कर सकूँ।" बोल्यो, "क्यों ना कर सके? तन्ने माया आवे सै, मायावी राक्षस सै, तू कर सके है।" न्यू बोल्यो, "राम लक्ष्मण ते सै ना दुश्मनी कौन मोल ले, वह तो ऊँ ए बहुत तेजस्वी योद्धा है।" न्यू बोल्यो, "ना, यो काम तो मेरो करणो पड़ेगो, नहीं तो सै ना मेरो बेरो है।" तो उसने सोची मारीच ने, "अक मरणो सै, इसते आच्छो तो," बोल्यो, "इसका हाथ ते मरेगो, इसते बढ़िया तो सै ना राम का हाथां ते मार्यो जा तो ठीक रहेगो।" न्यू बोल्यो, "भाई ठीक सै, कर दूंगो यो काम।" अपने मारीच अपनी मायावी रूप में जाके ने, अर सीता पंचवटी में थी, सीता अपनी कुटिया में रहा करदी, कुटिया में थी तो कुटिया के बाहर कर सै ना सोने को हिरण बन के मृग, अर वो घूमण लाग गयो। घूमण लाग गयो तो सीता ने सोची, "अक यो सोने को मृग कित तै आ गयो?" तो वा राम धोरे जाके न्यू बोली, "अक मन्ने तो सै ना यो सोने को मृग चाहिए।" बोले, "सीता, कदे सोने को भी मृग होयो है? अर फिर सोने को मृग हो ना तो वो मतलब उसमें जान कोनी हो सके ना, चाल घूम फिर कोनी सके।" न्यू बोली, "अक यो देख ल्यो, तम ही देख ल्यो।" बोले, "मन्ने तो को दिखाई देना, तन्ने बहुत दिखे है।" जिब न्यू बोली, "मन्ने तो सै ना सोने को मृग दिखे सै यो रो।" राम ने सोच लिया, "अक सै तो कोई मायावी राक्षस, सोने को मृग तो हुआ कोनी, सीता तू बेकाम की जिद करे है।" न्यू बोली, "मन्ने तो सै ना यो मृग ल्या दो।" बोले, "न्यू कह दो ना, मन्ने ल्या के कोनी देणो।" न्यू बोली, "इसी कोई बात कोनी, मन्ने कोई और राक्षस लागे सै।" तो न्यू बोली, सीता है ना जिद पै अड़गी, अड़गी तो चाल पड़्यो, चाल पड़्यो। तो गयो ने जिद लक्ष्मण ताई न्यू कह के गयो थो, "अक भाई मैं तो जाऊँ सूं बन में, यो हिरण सै ना कई देर होगी, इन्ने कोई ना कूदे है, इन्ने कोई ना कूदे सै, अर यो मरण में ना आ रह्यो, तू सीता ने सै ना एकली छोड़ के मत जाइए।" बोलो, "ठीक सै भाई।" तो कई देर होगी, कई देर होगी, वो बहुत दूर ले गयो। वो तो मारीच थो, मारीच राक्षस थो, तो इन्ने कोई ना कूद ज्या, इन्ने कोई ना कूद ज्या, तो कोनी मरण में आ रह्यो, कोनी मरण में आ रह्यो। तो जाके ने राम ने एक बाण चलायो, बाण चलायो तो वो मर गयो, मर गयो। तो मरते ही साथ अर उसने है ना, जिसी राम की आवाज़ थी ना, उस तरह आवाज़ काढ़ी, क्योंकि वो मायावी राक्षस थो। तो न्यू आवाज़ काढ़ी, "अक भाई लक्ष्मण बचा ले, तेरो भाई राम संकट में सै।" तो सीता ने भी सुनी या आवाज़, दूसरी फेर कान करया सीता ने, "अक भाई लक्ष्मण बचा ले, तेरो भाई राम संकट में है, बहुत बड़ो संकट आ रह्यो है।" सीता न्यू बोली, "अक लक्ष्मण, तेरे भाई पर कोई न कोई संकट आ रह्यो है, कोई विपत्ति आ रही है, और देख तने सहायता खातर पुकारा है।" न्यू बोल्यो कि भाभी, इसी कोई बात कोनी, मेरे भाई पे कोई संकट ना आ सके ने, और कोई मायावी राक्षस है, और वो जिद्दे मरण में ना आ रह्यो थो। तो सीता ने है ना कोनी मानी, न्यू बोली, "अक तू तो न्यू सोचा है कि मतलब राम जा मरे अर या सीता मेरे रह जा।" न्यू कही तो लक्ष्मण कै या बहुत बड़ी चुभ गी या बात, बात चुभ गी। न्यू बोल्यो, "मन्ने न्यू कह के गयो सा, अक तू छोड़ के मत आइए ना।" न्यू बोल्यो, "अक मैं कोन जाऊँ तन छोड़ के ना।" न्यू बोली, "तन न्यू कह दे ना, मैं मदद खातर ना जा सकूँ।" तो वो को मानी नी सीता, भेज दियो, भेज दियो। तो न्यू बोल्यो, "अक मैं या अग्नि मतलब कार लगा के जा सूं तेरे, इसके भीतर कोई बड़ ना सके, तू बाहर लिकड़िए मत ने।" तो लक्ष्मण रेखा खींच दी, लक्ष्मण रेखा खींच दी लक्ष्मण ने। न्यू बोल्या, "ले, इसके भीतर कोई बड़ेगो ना तो मतलब भस्म हो जाएगो, और तू बाहर ना जाइए।" न्यू बोली, "ठीक सै, मैं कोन जाऊँ, अग्नि के भीतर ही रहूँगी, अग्नि रेखा के भीतर रहूँगी।" तो वा लक्ष्मण रेखा के भीतर रहगी, रहगी तो वो पूछ गयो, पूछ गयो तो देख्यो राम ने, राम ने देख्यो, "रे लक्ष्मण, क्यों आ गयो भाई?" न्यू बोल्यो, "भाई मैं के करूँ, अक सीता ने मैं बेकाम में ठाडी बंधावा भेज दियो, मैं तो घणी ए बार नाट्यो थो।" न्यू बोल्यो, "भाई यो मारीच सै, अर यो राक्षसी माया थी या, मायावी राक्षस थो, अर बोल्यो सीता के साथ कोई छल कपट हो जागो, अर सीता इब कुटी में पावे नहीं गी।" न्यू बोल्यो, "चाल के देखांगा भाई।" तो गैल ते है ना सीता ने, इतनी बार में रावण लिकड़ आयो, रावण लिकड़ आयो, जोगी को भेष लेके नै अर भिक्षा मांगण आ गयो। भिक्षा मांगण आ गयो तो सीता न्यू बोली, अक मेरा तो सै ना कार लगा राखी सै, अर कारां के भीतर में मतलब ना तो बाबा ताम आ सको अर ना मैं कार तै बाहर जा सकूँ। बोल्यो, मैं तन्नै एक उपाय बता दूंगा। बोल्यो, बाबा निराश होके कोन जाया करै, अर तेरी कुटी पर आयो सै पहली बार बाबो तो भिक्षा तो घालैगी। न्यू बोली, बाबा के उपाय बताओगो? बोल्यो, बता दूंगो। बोल्यो, थारे भीतर जो चौकी है ना, वो चौकी लियाओ पाटड़ो, तो चौकी घाल के ना, अर उसके ऊपर पाट एक की घाल दे ना, तो मतलब तेरी कार को भी उल्लंघन कोनी होगो, कार भी ना लांघी जागी, अर मैं भी भीतर ना आऊँगो। न्यू बोल्यो, ठीक सै। उसने है ना आपणे घाल दी, घाल की चौकी, अर वा घालण लागी, तो आपणे वो तो रावण थो, रावण ने वा ठा ली। ठा की नै न्यू कह की न्यू लेगी। सीता न्यू बोली, इतनो बड़ो छल कर्यो। न्यू बोल्यो, अक मन्नै तो न्यू उठाणी थी, उठाणो नहीं तो तू क्यां नै आवै थी मेरे साथ? वो ले गयो लंका में, तो वा लंका में ले जाण लाग्यो, तो वो सै नै जटायु थो, वो जटायु उसके ऊपर झपट्यो, झपट्यो तो सै नै रावण नै